सलामकुम अॼु असांजी टॉपिक आहे अक्सर माण्हू नाकाम छो थींदा आहिनि या छो हूंदा आहिनि उन्हनि जा कहिड़ा सबब आहिनि हाणे सभ खां पहिरियां त तव्हां ग़ौर कयो ॾिसो त जेके नाकाम माण्हू आहिनि या जेके नाकाम थींदा आहिनि उन्हनि में उन्हनि जी नाकामी में ॿियनि माण्हुनि खां वधीक उनजो पंहिंजो किरदारु हूंदो आहे नाकाम थियण जे लाइ मन उन्हनि में कोई बि को ॿाहिरियों माण्हू को एक्सटर्नल पर्सन न हूंदो आहे उन्हनि खे पाँण नाकाम करण जे लाइ पर हू पंहिंजो पाण खे पाण ई नाकाम कंदा आहिनि उन जो कहिड़ो सबबु आहे उहो मां तव्हां सां अॼु शेयर थो कयां सभ खां वॾो सबबु जेको आहे उन्हनि जो इहो हूंदो आहे त जेके हुननि जो कॉम्पिटीटर हूंदो आहे जंहिंसां हुननि जी कंपटीशन हूंदी आहे या हुनजो को दोस्त हूंदो आहे या पाड़े वारो हूंदो आहे या को मिट या माइट हूंदो आहे जेकॾहिं उहो कामयाबु थींदो आहे कंहिं बि मक़सद में पंहिंजे में उहो जेको आहे कंहिं वापार में कंहिं रोज़गार में कंहिं जॉब में या कंहिं इम्तिहान में या कंहिं ॿी कंहिं अहिड़ी शइ में त हाणे नाकाम माण्हू छा हूंदो जेको आहे त उहो सॼो ॾींहुं जेको आहे उनजी जेको आहे हिकिड़ो गिला कंदो आहे उन जूं बुराइयूं जेको आहे हाइलाइट कंदो ॻणाईंदो आहे उनजूं नाकामियूं ऐं उनजो जेको आहे ऐब कढण में पूरो हूंदो आहे ऐं हुनजा पेर कढण में पूरो हूंदो आहे त हुनखे किथे जेको आहे त मां नुक़सानु ॾियां हुते हुनखे कीअं मां किरायां हुनखे कीअं मां नाकाम बणायां हुनजो जेको आहे त सॼे जो सॼो वक़्तु जेको आहे जेका हुन जी सॼी सोच आहे जेके हुन जूं सॼियूं इफट्स आहिनि जेके हुन जूं सॼियूं कोशिशूं हूंदियूं आहिनि उहो ॿिए खे घटि ॾेखारण में नाकाम ॾिसण में नाकाम करण में किराइण में उनजी जेको आहे डिफेम करण में उनजो गुज़री वेंदो आहे एज़ अ रिज़ल्ट छा थींदो आहे त जेका हुनजी जेका एनर्जी हुई उहा सॼी जी सॼी ड्रेन आउट थी वई छो त नैगेटिविटी जे लाइ तव्हांखे जेको आहे एनर्जी जेको आहे डबल ट्रिपल ते तव्हांजी ख़र्च थींदी आहे इंसान जी छो त उहो मतिलबु पाण उन ते सॼो ॾींहुं वेही उन ते जेको आहे गौरव फ़िक्रु कंदो आहे उनजा मुख़्तलिफ़ रस्ता तराश कंदो आहे ऐं उनजा जेको आहे टेक्निक्स ऐं तरीक़ा ॻोल्हींदो आहे त मां उनखे हे कीअं हेठि ॾेखारियां उनखे हे कीअं घटि कयां उनखे कीअं मां नाकाम कयां त हाणे जेके हुन सॼियूं सॼियूं जेके एफट्स लॻाईंदो आहे उहे सभु जो सभु जेको आहे ॿिए खे जेको आहे नाकाम करण जे लाइ कंदो आहे पोइ एस अ रिज़ल्ट छा थींदो आहे उन जंहिं माण्हू खे नाकाम ॾिसण पियो चाहे उहो त थी वियो कामयाबु हाणे पंहिंजो पाण उहो नाकाम थी वियो हाणे अहिड़ी सूरत हाल में हुनखे नाकाम ई थियणो आहे उनजो छो त छो त जेका हुन कोशिशि कई हुन जेका बि कोशिशि कई उन पंहिंजे लाइ न कोशिशि कई त मां कामयाबु थियां हुन वांगुरु थियां हुन वांगुरु कामयाबु थियां बिज़नेस कयां मा या मां महिनत कयां या मां बि इन मंज़िल ते पहुची सघां थो न उन जे बजाए हुन ॿियो रस्तो अख़्तियारु कयो छो त ॿ रस्ता आहिनि इंसान जी सोच हिकु ई आहे या त उहा पॉज़िटिव सोचे सघे थी या उहा नेगेटिव सोचे सघे थी जेकॾहिं तव्हां नैगेटिव सोचींदव तव्हां सॼो सॼी जेका आहिनि तव्हां एफट्स आहे जेको तव्हां वटि चोवीह कलाक टाइम आहे उहो जे करे तव्हां ॿिए खे नाकाम ॾिसण में ई ख़र्चु करे छॾियो त तह तव्हांजो उहो ॾींहुं उहो वक़्तु उहो क़ीमती त ज़ाया थी चुको आहे हाणे तव्हांजी प्रोडक्टिविटी त उते जो उते ई हूंदी ज़ीरो हूंदी अञा डे बाय डे जेको आहे डिक्रीज़ थींदी वेंदी नेगेटिव थींदी वेंदी त उन जे करे जेके बि एनर्जीस हुयूं जेके बि एफट्स हुयूं तव्हां त उहे सभु जो सभु जेको आहे ज़ाया करे छॾियूं छो त तव्हां ॿिए खे उहे पंहिंजो ख़र्चु कयूं जेकॾहिं उहे सभई जो सभई एनर्जीस जेको वक़्तु हुयो जेके सोचियूं हुयूं जेके ख़्यालात हुआ जेके टेक्निक्स तव्हां ॻोल्हियूं जेके उन लाइ सोचियो उहो सभु जो सभु जेकॾहिं तव्हां पंहिंजे जेको आहे त कामयाबी जे लाइ जेको आहे त सोचियो आहे उनजे लाइ एफट्स वठो उनजे लाइ ग़ौर कयो त तव्हां आराम सां कामयाबु थी सघो था इहो ई सबबु आहे जे असांजा माण्हू अक्सर करे जेको आहे नाकाम आहिनि छो जो उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे पंहिंजो ख़र्च पंहिंजो वक़्त जो ख़र्च जेको आहे टाइम जो ज़्यान ॿियनि जे बारे में सोचण में गुज़री थो वञे ॿियनि जे बारे में गिला कंदे गुज़री थो वञे ॿियनि जे बारे में तहसुबु कंदे गुज़री थो वञे हसद कंदे गुज़री थो वञे जेकॾहिं उहे साॻियो ई वक़्ति आहे उहो साॻियूं ई शयूं पॉज़िटिवली पंहिंजे लाइ ख़र्च करे त शायदि उहो जेको आहे हिकिड़ो हुनखां बि अॻिते वधी सघे थी

जेको तव्हांजो मक़सदु आहे ज़िंदगी जो, जो जेको तव्हां हासिलु करणु चाहियो था उहो तव्हां हासिलु करे ई रहंदव जेकॾहिं न त पोइ सदाईं तव्हां ईअं ई रहंदव पोइ साॻियूं तव्हांखे शिकायतूं रहंदियूं त मां हेॾो इफ़िशंट आहियां मां हेतिरो क़ाबिलु आहियां पर मूंखे न मिलियो आहे फलाणे खे मिलियो आहे इहा शिकायत करण जी अजबबु इहो आहे त सॼे सॼो तव्हां वक़्तु हुन ते ख़र्चु करे छॾियो ॿिए जी गिला करण में ॿिए जे सोचण में तंहिंजे करे अञा बि वक़्तु आहे त जेकर तव्हां पंहिंजो पाण जे बारे में सोचियो पंहिंजा ख़्यालात पॉज़िटिव कयो पंहिंजो जेको आहे जेको रोड मेप आहे उहो क्लिअर कयो तव्हां पंहिंजी डाइरेक्शन सिधी कयो त तव्हां जेको आहे त कामयाबु थी सघो था कामयाबी जेको का आहे नामुम्किन जो नालो न ना आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहो आहे त तव्हां रस्तो कहिड़ो अख़्तियारु कयो आहे छा रस्तो तव्हां ॿियनि ते तनक़ीद बनि जी गिला करे अख़्तियारु कयो आहे या तव्हां पंहिंजी इस्लाह करे पंहिंजो पाण खे बहितरु करण जी कोशिशि था कयो इहो तव्हां ते आहे त तव्हां कहिड़ो रस्तो अख़्तियारु था कयो छा तव्हां कामयाबु थियणु था चाहियो या नाकाम माण्हुनि में तव्हां पंहिंजो नालो लिस्ट में शामिलु कराइण था चाहियो इहो अगेन तव्हां ते थो मां छॾियां थैंक्यू वेरी मच